हरि ओम। ओम श्री सद्गुरु परमात्मने नमः। ओम परम तत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः। सर्वप्रथम विनियोग करेंगे। अपने सीधे हाथ में जल लेकर पूर्ण श्रद्धा विश्वास के साथ अपना संकल्प को दोहराएं। हरि ओम। ओम अस्य श्री निखिल स्तवन मंत्र पाठस्य है ब्रह्मांडेश्वर ऋषि शिखरिणी त्रिष्टुप छंदः निम्बीजं खिम शक्तिलं कीलकमं धर्मार्थकाम मोक्षार्थम गुरु शांति प्राप्ति निमित्तम च पाठे विनियोगः। जल को भूमि पर छोड़ दें। निखिल स्तवन प्रारंभ। महोस्त्वं रूपं च मपरिविचिराक्षै गुरुवदेहि श्रिये दीर्घकाय विधुरं विदारै नवनिधि अतस्वाप्रिचार्यः प्ररूपै सद्गुणैर्गुरुर्देवं श्रेयं निखिल हृदयश्च महपरो। गुरुर्देवं देवं निखिल भवयोगी सर्परो परिपूर्णं ध्येयं विचरति अनिमादि श्रूयते कलो संन्यासं वेन च श्रियपरेण महपरि अहो दिव्यात्मं त्वं परिवदि च ब्रह्माण्डे नमन। सहो चिन्त्यं देव भयति न मन्वे निखिलयो सहो देवम् आत्मयम् अवतरित भूमि ग्रह इति दिवो सिद्धाश्रम वेगतीति भवेति स्पन्दितमहो महं देवं व्यग्रहिमिति सदो पूर्णगति वै। निखिल त्वं प्राणत्वं भवति भविस्पर्शं महमहो महत् सिद्धि स्पर्शं नो भवति नृत्यं करति यः महोदयोगी स्पर्शं चरणकं पूर्णं सहमहो ऋषिर्साक्ष्यं पूर्ण भवति महतं चन्दन इति। गुरोरूपं देव तव वै च गुणगानं श्रिय इति नमो सिद्धायोगा सकल गुणगान तव इति तवदी कल्पवृक्षो गुणगृहीत नेत्र हिरण्योर तर्वदेगानं पूर्ण गुरुवर भवेत् पूर्ण श्रेयतः। महो सिद्धाश्रम वै न च भवत रोग छलतीति दिवो सूर्य श्रेण लिखतु गुणपूर्णत्विति च शशिर्भूमोऽमृतत्वं तव वह गुणिवो प्राप्तिति च निखिल भूमो व्यक्तं भवचोत्सुक्य शुर्वदयि भवोत रूप भव्य रचिति विधाता महकरो अहत तेजस्विषु भवति करुण नेत्र इति वे महेद वक्ष रूपं जलधिव सतारं बलमहो अहो कामः विशुश्रुतिथि पूर्णधमहो नवोढ़ा सौंदर्य प्रभु च पृतुरेक महदधि महत देव यक्ष सुरगण प्रहेच्छ्रुति यदिर्लेख्यं साक्ष्य भवत मह अश्रु प्रमहुर वैमूर्षत्वं वै न कमल भव शलस्म प्रचुरति गुरुर्वै शान्तत्वं जलधि वपुषाराश्रितु च भवेत् क्रोधोत रूपं प्रहर प्रवद्वाग्निनतः अहो सर्वोत ज्ञानं करुण प्रभय स्नेह प्रचुरता नहो सामर्थ्यं वे श्रुति निखिलेशं प्रणतु च हरिस्ते शान्तत्वं भवत जन कल्याण इति वै समस्त ब्रह्मांड ज्ञानदिवद श्रेयं परिति च ऋषिर्वै हुंकार कवच कवच च शास्त्रार्थ कर्तुम् आहत हुंकारेण शरद भवतु योगेन श्रियतः महो सिद्धा योगान च भवत् सौख्यं परपरं वदेति व्याघ्र रूपं शक्तिः निवसतः पूर्णमदिने अहो क्रोधाग्निर्वे प्रखर हिंशैल वदतु न वोढ़ा सौंदर्य सिद्ध जलधि हास्य व इदनः भवेति सर्वसिद्धि न च वदति पूर्वशव इति च महोति शान्तं शेम भवति शमशान प्रबद्वः कठोत रूपं सर्वभ्रुकुटिकुटिला नृत्य गति वै नवोढ़ा सौंदर्य स्मृति सूर्यनवनंदन इति प्रबुद्धं नृत्यं भवति निर्माण इति च खी पूर्णत्वं स्नेहं धुति भवत ब्रह्मांड महति ल श्रियत्व श्रियं मम मधुरपूर्ण सहधुति निखिलत्वं रूपत्वं भवति दिव्यं च वदतम् हिमो पूर्णकृत्य वशन भव जन्मो च नितिरः भवेति श्रक्ष्यं मेरु शिखरिति वेगे नवति च ग्रेत गहवारं च भवति भवेदज्ञ श्रुति च दिवो दिव्यो रूपं वनद्वन औषधः परिवह न शक्यत्वं हेमं गिरिवर्णदो ग्रहवर इति न वार्धक्यं शक्त्यं गति न वायुर्गतिर्नवः जलो मार्ग श्रेयं न च भवति शक्यं नर्षदो समस्तं ब्रह्माण्डं नमति निखिलं मुहुमुहुः अजस्रगंगे भवति नद सिद्धिर्वर्तुर्नः सहो हिंस्रि व्याघ्र प्रबल प्रतड़ापि गतिमति मनोगंगोद्भाविर्भवति कथयमान शर इति गतो पूर्ण रूपं प्रकृति नहीं शक्य गतिमति क्षणो यावत् रूपं कठिन ऋषि विमोक्षश्रुति महोत्योगः निद्रा विचरति हे पूर्णदमिदम् अलोवन्यागृत्वा ग्रह परिभव शिष्यत् परम् महोचिन्त्यत् रूपं प्रभुमद्गुरोर्पूर्णत् शिवम् स्वयं सिद्धो योग भवत् श्रुति वेदे क्षण तथो शिवो साक्षात् रूपं कहि गणति ज्ञानं श्रुतिमः स तत्त्वज्ञ चेत्य शिवमय भवं वेद श्रुतिधिं कवय कर्म देवोऽपि त्वं वद च सिद्धिं परिश्रुतः महत् रूपं ज्ञेय भव च महप्रेम श्रियशहो भवत् कर्म कृष्णः परम प्रिय प्रीति नो श्रुतः गिरतो पूर्ण गीतां सह च गुरुवेण श्रेयमिदं स पूर्णत्वं पूर्णकलत् महशोरषितकथः महो पूर्ण ज्ञान सहत शिव शांकर्य श्रुति च शवंशत्वं देव प्रहर्मति ज्ञानार्णव इति महोत व्याघ्र रूपं गजगणधयूति सहितरो
सौधन्यत्व पूर्ण परमप्रिय पूर्ण त्वं निखिलो महोत्कांचम रूपम विवशति भवद भू प्रतिरतम दिवे नित्यं चिन्त्यं विवशति महोति स्पर्श क्रियते नवोन्मेषं रूपं पदं परगन्ध श्रूयति भवेत् पूर्ण पुण्यं पुरुष परोत्तम भवनिति महोत् सर्वरूपं स्मितमिव इदो श्रेय प्रिय च सहस्र स्वर्गं च निवसति क्रिये पूर्ण इति वे स्मित हास्य श्रेय श्रवणवदनं पूर्ण रत्नै वहं पूर्ण श्रेय भवत भव योगीश महश्रियै तवहं प्रेमत्त रूपं परम मधुर श्रेय इति च न शक्यत्वं ज्ञानं श्रिय प्रिय इतिर्वे श्रियमहो तौ संसर्ग देह भवत परमोच्च सुखवदिर् द्वे किन्नं स्वर्गं च शुर्वदन प्यातृप्त इति नः न शक्यत्वं ज्ञानं न च विधुर प्रेम श्रियमहो न ज्ञानत्वं रूपं नहि वदति पार्थक्य श्रियते परम सौभाग्यं वे सहत सहचर्य विधुर वै दिवं देहं नित्यं भव मधुर स्वर्ग महशहो भवेत् साश्चर्यत्वं विचरति भ्रमेत व्यर्थैदरं महाकाली लक्ष्मी भजत भव देवी वरवदै शिवो साक्षात् रूपं जगत् ब्रह्म स शिवो तव ध्यानं ज्ञानं परिमत परिपूर्णिति च न हम वाशं नित्यं तव वरद लक्ष्मी शतमिदं तव पूर्णत्वं रूपं षट्सहस्र रूपं परिचिति भवत रूपं नित्यं श्रियप्रिय महोपूर्णिति च तव मूढ़त्वं व्यर्थं जप्ति दिवमन्त्रिमः इदम् भवेत् क्रोधोत रूपं भवत महकाली दिवदे तव भस्म तव रोद्र न च तवद नित्यं सहैति तवी भस्म क्रोध न च वदति योगी यतिमः महाकाली रूपं भवत भवरुद्र तव वैशहि भवेत् सर्वसौख्य वरवरद कंठं सहसति महादेवी नित्यं भजति भवेद श्रुतिमती अजस् निर्वाद सह रुचिर्काट्य सहनति महाकाली लक्ष्मी वरदवर नित्यं श्रिय इदम् महोत् रूपं ज्ञानं जगद्गुरु श्रेष्ठं श्रितसहो महत् सच्चित रूपं परम विरल शिष्य इति च न शक्यत्वं ज्ञानं नहि वदति ब्रह्माण्ड निखिलं समस्तं श्रेयत्वं भवत भववेद सद्गुरो न ब्रह्मत्व ज्ञानं न च भवति शक्यं तवद्वदे न जानन्ति रूपं कवच भवति शक्य तविति च मही रूपं पुण्यं सत्सहस्रकालं च निखिलम् अहो श्रेय प्रेय भवति भववाक्कोस्तुभमणि समस्तं प्रेम त्वं स च महत देह वद्वदं परम सौभाग्यं च भवति नरदेहत्व इति च श्रिये प्रान्तं प्राप्यं चरणवद धूलिं वदति वे अहं प्राप्यं रूपं चरणतल सेवा महमहो अथो नेत्रं पूर्ण करुण भव नित्य भव विधुर्न श्रेयं शोभं च सकल भविष्णानं गगनगम समस्त सिद्धिर्वे सकल करुणार्थ श्रेयमहो समस्त प्रेयत्वं श्रीमहशहो पूर्णिति च परम प्राण स्नेहं विविध रूपं क्षण्महो च गन्तव्यं देहं भवत भव सिन्धु गगनयोर् अनेकत्वं रूपं भवत भव शिष्य दुःखदयो असीम त्वं सिद्धिर्वपि त्वपुरागिः गुरुवदो अहो रूपं नित्यं वरद भव वज्र श्रेयमहो महोत् स्वर्ण देहं निवसति करुणार्थविदं समस्त दुःखं च भवत भव सिन्धु अथ श्रियं महत् रूपं ज्ञेयं नहि मदिन शक्यं स्वशोधम् त्वशिष्यत्व ज्ञेय नहि वदति स्वर्ग रुचिरहोर् न मोक्षत्वं काम्यं नहि भवति पूर्णमहमिदम् इदं शक्यं शानहं तव वरद रूपः गुरुश्रिय सहो जानन्तिर्वा महद्मः शिष्य तविति च परम सिद्धिर्वे न भव च परिपूर्ण श्रेयमहो न ज्ञानं वैराग्यं नहि भवतु शक्यं त्वमिति च अहो तेजस्वं त्वां निखिलमहमन्त्रर्थौ इति वरं देयं शिष्यमिति च भव सिन्धो न वदते नहि शक्यं पूर्णं तव चरण सेवा श्रेयमहो महत्माया काञ्चं न च वरद्वेत्ता तत्तवी त्रिसाङ्ख्यं वेद नहि शरत् शक्यं भवनिधो कृपानाथं नाथ भवत भवदेवं निखिलतवं नहि जानं ज्ञानं नहि भवति चेत्तं वरत्वं स सिद्धिर्व्याप्तं त्वां तव चरण सिद्धिर्गतिमति त्वः दृष्टिक्षेपं सकल भव सिद्धिर्वपि श्रुतिः महायोगं रूपं तव च भव स्पर्शं सहमहम् अहो रूपं प्रेम भवत भववेद श्रेयमहो महत् सृगं श्रेयं सृजत भवनंग वदतु न स सिद्धि योगिर्वे सद्ग्रहपतिर्वे तवच्वे महत् रूपं श्रेयं विविध भव योगी श्रेयदनः महत्व पूर्णं त्वं विद विद्वदारं वहतु नः सहे प्रेय श्रेय भव विधुर्कामः मदन्वे स श्रेणं पुष्पं च भवत भव विषु श्रेयसहे स धन्यस्ति ज्ञेयं महतु महपूर्णशः क्रियः गुरुर्देवं देवं नहि भवतु शक्यं भ्रमर्वे न सिद्धश्रियोगं नहि भ्रमर्गुञ्जय उपवनै मृगे क्षीरेर्वै न नहि भ्रमति किन्नं वदतु नः त्ववार्धक्यं श्रेय भवतु भवनित्य श्रियप्रियः कृतज्ञं ज्ञेयं च श्रियवद न पूर्णं भवतु नः स ब्रह्माण्डछोनं सह महितौ वेद विद्विधा समस्तं चैतन्यं श्रियशः महोपूर्ण इति च स धन्यस्ति ज्ञेय निखिल गुरुर्वे श्रेयनतः गुरुर्देव श्रेयवदनं भवनित्यदेवं कः वद निखिलत्वं पूर्णमन्त्रितिर्वै सह त्वं वे यज्ञमन्त्रतन्त्रतवरो यै सह श्रियवद ज्ञानं भस्तु पूर्णं वदो नः नहि भवछल धूर्तदोष पाप प्रपञ्च नहि भवतु शक्यं सारहं पूर्णवै श्रेण नित्यं धुली श्रेय श्रीं नित्यः प्राप्त प्रेम श्रेयं वे
त्वं दोषमुक्तरूपं निखिलमहे पूर्णत्वं दः नहि भौति ज्ञान सत्यं सिद्धिवेयो विनय त्वम् अहि भ्रमति नद समुद्रे जर्जरे रूप नित्यं त्वं पूर्णपोत भवने भवनित्यदेवम् अह आर्तनाद वदने गुरुरूप श्रेयम् गुरुवर प्रभु पूर्णत्वं वदं देवे रूपं भवति जन्म मोक्ष भ्रमति वे निर्निमेषः नहि वद जानन्ति त्वं वदे पूर्णश्रेयम् महादेव देव नित्यं त्वां गति त्वं प्रपद्ये गुरुवर महि मोक्ष पूर्णपोत भवेत्तं नहि शक्यत भव देवं बलत ज्ञानन्द चेदुवे गुरु वद वद मंत्र चरण त्वां पूर्ण सिंधु अहमहि भवार्तिनाथ त्वं पूर्ण नित्यम् अह भव मद योगी वेद पांग त्वं पूर्णं भव रूप महत योगी पूर्ण सिंधुं वदन्न त्वं नाम रूप जप्तुं भव सिद्धिर्योगी न तत्त्वं त्वं नाम सिद्धिर्भवतु भव पूर्ण ज्ञान तपस्वम् न तंत्र मंत्र न स्तुति न वच ज्ञानं भवविधि विकारं मोहस्त्वं किं तदतस्त्वम् अर्पितं त्वदृष्ट्वं साहचर्य तव चरण सेवा मम हिते न देवो न अन्यं तव गुरुवदं त्वत त्वम् अहं सौभाग्यं वे तव चरण सेवा मम वदं गतस्वं कालोऽपि अह च मद्दृष्ट्यं भ्रमति तवे सौभाग्यं वे चरण रज प्राप्यते भवनिधि मदीयं दाशोऽपि गुरुवर्भुजा वे भवदे गतस्त्वं सिद्धोऽपि गलितमदश्रुर्वधमनै अतो काठिन्यं वे महत् दुःखे पीडा विनुतव्यम् अथ शिष्यो संग यदि भवति सिद्धो प्रभुवरं कृपा कल्याणं त्वं निखिल भव शक्यं सद्मदे तपोपेता सिद्धा परमपि सहन्ति विरहजं प्रबोधं प्राबल्यं शुचितर्मुदारं गृहगतः अतो वे त्वं पूर्णं परिचर्तुपायं शिवमयं विधानमेकं च श्रुतिसुकरं शान्तशुभगं परितं पूर्णं च स्थिरमुपगतम् आश्रमपदं न वार्धक्यं दुःखं नहि मतिभयं न विनुतव्यं त्वमेकं शारण्यमनुगृहतु धन्यं वितर्तु मनोहारिमुग्धं दिन्दुतिमयं शान्तिसुखदं न वेत्ति ब्रह्मत्वं प्रभृति माया परवशः वयं योगारूढः परमपि रहस्यं न च गतः क्षमाबद्धः माया कथं गमेत त्वां गृहरतः त्वदीयं कारुण्यं नेति सफलं जीवनधनं त्वमेवं कारुण्यं नवनवतरं सत्यममलं परम स्नेहाधीनं परम वशिगं शान्तमधुरं त्वमेवं सौन्दर्यमहमपि च धन्यं तवद्गतः इमं लोकं धन्यं युग्मपि च धन्यं तवधिगमात् तपः पूतः देहः परं रमणीयं तव वचः अबाधं पौरुष्यं तव च विमलं संयति मनः किमाख्येयं दिव्यं नुनु भुजबलं कान्तमखिलम् अहो धन्यं धन्यमिति वदति पूर्णऋषिजनः महोस्त्वं देवस्त्वं परिचर्षिकर्मादिशूरतः अजस्रं निर्बाधं शुचितर्मुदारं विकिलम् अतस्त्वां संयाचे निखिलविजितात्मा युगधरः श्रियत्वं श्रेयत्वं प्रविचरति सिद्धाश्रमपदे यदा देव्यात्मा अवतरित कश्चित् भुवि तदा युगाधारं सर्वभव विभव संघं सुचरितं समस्तं वे पूर्णमिति गतमिदं ज्ञानमनघं तवया सत्यं सत्यं पुनरपि पुनः पावनकृतम् अहो मन्ये दिव्यं तवि परिगता षोडशकलः त्वमेकाकी पीतं सकलगरलं साम्भवमिव अनिर्वेदं तापमपि च सहते शान्तमतुलः त्वया सत्यं पुण्यमधिगतमिदं भारत भुवं त्वेतत्सत्कार्यं जगति महनीयं नौमिति सचैतन्यं सौख्यं परं पवनं प्रेमधिगतं सदात्मा सम्बन्ध भवति मधुरस्वत्व निरतः न श्रेयः प्रियश्च न च श्रियकरः देहिकगतः नैरूपम्यं सत्त्वं परिभवपदात् सोपं जगतः न सोमः सूर्याग्नो कवचिदपि स्थिति यान्ति निखिलः सलज्जो हिंसहल परिणतिमान् मधुरः रसाधारः सारः शतचल्लौ छालनपरः वयं मायाबद्धा गृहपरिगता अश्वसहिता शकारुण्योपेता प्रतिपदितवाराधनपरा सदा प्राणाधीनः प्रतिदिवस्माराध्य गणितम् इदानीं त्वं देव प्रतिवर्तु तद्मानभुवं सचैतन्यं नित्यं परम सुखदं भारत भुवं तपः पुञ्जे पूतं चरणरजसा ते परिणुतम् इदानीं सन्तप्तास्तौ विरह दुःखेन भरितम् इदं श्रावं श्रावं प्रतिवर्तु देव निखिलत्वम् अहो प्रिय देहो मुद्भरित माङ्गल्यं मनः तौदीयं तन्नाम परम पवनं चास्य श्रवणात् शैवे धन्यं धन्यमिति च तौ दृष्टिं परिगमात् सदा सत्यं सत्यं परम सुखदं दर्शन सुखं न प्राप्तव्यं मंत्रं नहि च गमनं तांत्रिक विधौ न काचित् वाञ्छास्ति विविध सिद्धिं प्रगमनं न लक्ष्यं भिन्नं च तव चरण सेवां परिणुतम् अतस्त्वां संयाचे तव चरण संगम सुकरम नमो सिद्धायोगाश तत्सन्नौशालं समम् असो कल्पो धन्यः कुसुम कुसुमे मोदन परः परम धन्य संघः चरण रजपूतः सुमुदितः तमेवं संप्रीतं परिनिहितः हस्तं वत्स्यम् यदा सिद्धात्मा स अवतरित कश्चित् मनुभवः तदानेका देवः परिधः शरीरं च परितः त्वमर्चन्ते नित्यं विविध सेवासु ललितः इयं धन्या भूमिः परिचरण मात्रेण पवना त्वाधीना चेतः प्रबलतं माया परवशः नैवैते विदन्ति परं परमानन्दे निखिलं कृपापेतो नाथः परिचर्तु किञ्चित् महदिदं कृतज्ञं ते सन्तु जनिमरणबन्ध विगलितः
न कांक्षे दिव्यत्वं न हि विविध भोगावलीवृतं पदं प्राप्तं श्रेयं सकल सुखदं मान मधुरं महद्ज्ञानं लब्धं श्रुति समदुतं यत् ततः किं तव्याभिन्नं सर्वं निखिल परकीयं न शुभदम् अहो धन्यं देवा तव चरण सेवामुपगतः परं ब्रह्म ऋषित्वं गतमपि उदारं च ऋषिः स्वसौभाग्यं श्रुत्वा परिजहति ते तापस्फलं तौदीयं दिव्यं तत्परं परमं दर्शनमिदम् अयं शिष्या सङ्घः तव विरतः नानुरन्ते सखेदः देवेश क्षुभितं चात्रिभ्रमति इदानीं त्वां द्रष्टुं स्थिरतर प्रयासं प्रथयति सदा सिद्धेर्ध्येयः कृत्यतु च तत्पाव्यतु च कलावेदोद्गीता जगति विचित्रा षोडशविधा तुमेवं सम्पूर्णः चतुरधिक षष्टि पर्युतः अहो दिव्यं दिव्यं मुनिजनयुतं भारत भुवं मदाह्वानं श्रुत्वा प्रिवर्तुदेव निखिलत्वं परं सिद्धस्त्वं वे परं गुरु नित्यं जगति च तवाधीनं तेजः प्रबलतं रूढिं विधाने इदानीं श्रूयन्ते बहुविध पुरा प्रोक्तं कथा तुमेकाकी सर्वं क्षुभितमाश्रम पदं परम दीना सिद्धि सकल शुद्धं तव चरणयोः तव स्पर्शं सिद्धि परमपि च सौभाग्यजनकम् यदेनं त्वं स्पर्शं कृतवती तदा सेवशुधन वयं धन्या प्रीताः तव चरण छायामुपगताः इदानीं वेदास्त्वां स्तुतिमुपगता च प्रतिदिवम् इयं लीला भूमिः रचयति विधाता दुधिगतः अहो भाग्यं सत्यं सकल ब्रह्माण्डस्य नियतम् अतो नाहं जाने तव चरण सेवा कृतविधिम् परं पूतं देवगृहमिव तव दीयं प्रियवपुः विराजन्ते देवः परमिदमुदारेण सहिता कमाराध्ये देवं श्रुतिषु बहुदेवः श्रुतिधियः इदानीं त्वं ध्येयः परमपि च गेयः प्रियकरः किमेवं ज्ञेयं तद्बहुकृतं त्वं जगति वै प्रसादं संव्यक्तं ललितं प्रेमजनकं सदा तत्संलभ्यं परं परमं च नयनयोः परिपलावं सौख्यं तव विरहितं प्रेमधिगतम् उदन्तं बालार्कं शतदिनविनः गुह्यति निजम् उलूको न शान्तैरविजनित सौख्यं न सहते तदा तद्वैचित्र्यं गृहपरिगतः साधकजनः सुचैतन्यं दिव्यं पुरमपि न जानन्ति निखिलं समागयैः शुक्रग्रह सतत सौन्दर्यविधिषु न चैवान्यं किञ्चित् प्रतिपदत् समतां तन्वयं परमं वे तत्रापि श्रुतिसुकरं सारविभवः अयं लोकः धन्यः प्रकृतिविविधा चित्रं गतः सदानन्दः शान्तः कृतनर्तवतः आश्रमपदे तव्यासार्धं ज्ञात्वा पशुपति शिवः तत्र विलसत अहो देव्यं दृश्यं कमलनयनः साग्रहगतः समस्तं ब्रह्माण्डं परिगतमुदारं नृत्यमयं समिद्धं त्वां दिव्यं नहि समौ जानन्ति निखिलं त्वाधीना प्राणा गृहपरिगताना शिवतरः गता सारूप्यं ते परमपि च सत्यं शुच्वतः प्रभो सर्वान् शक्तः शम्यतु च करुणाल्यवशात् अहो भाग्यं तेषां तौ च शिवरूपे समाहितः इदानीं राजन्ते तवीत्परिगता आश्रमपदे परं माया बद्धा चिरप्रकृतिदीना गृहगतः सदैवं स्वां मायां परिहर्तु सौख्यं वितर्तु त्वमेवं माधुर्यं त्वं च निखिलं स्नेहनिलयं त्वमेवं चैतन्यं त्वं च सकलाधारनिभृतम् त्वमेवं साफल्यं निखिल तपसाराधनविधो सदा सिद्धा देवः परं दर्शन लालन परः प्रभो शून्यमेतं तौ च रहितं लोकललितं मदीयमावाहनं रुदन् परिपूर्णं विगलितं त्वमिदानीं शीघ्रं प्रतिवर्षतु हित्वा तरणमिव सदा गमनं चैवं परं रमणं प्राणजनकं तदासीत् तत्कालः परं रमणीयः सुखमयः भवत्येषा रात्रिः परं परमाशोरभिमयी सदा सौख्यं चित्रं संप्रतिक्षणं वर्धन् परं मोदं धत्ते मधुरमधुरं ते अपि निखिलम् अथायं त्वं देह परं पवनं तीर्थमतुलं स्थितं सर्वं तीर्थं स्थिरतरमुदारं शुचिमयं तदेवं त्वां लब्ध्वानुभवति सर्वं गुणमयम् अहो तीर्थं सर्वं प्रतिगमन्माशन् परम् तदाशीतः त्वं कृष्णः प्रतिधर शरीरं श्रुतिमयं महाराशस्तत्र कृतवती शुभे द्वापरयुगे इदानीं त्वं गेयः कृतवती महाराश शकले परं मोदं धत्ते परं सुखदं भारत भुवं दयं शिष्या धन्यागतमनुचरत्वं निखिलतै यतो नानारूपं प्रचितमपि त्रिलोक्य विभवं विद्यते त्वं नित्यं प्रणिहित नवं साधन विधि परं रूढिं त्यक्त्वा नवतरं दान कुशलः महत् सौभाग्यं तत तव चरण सेवां प्रकुरुते परं सौभाग्यं तत् सततमपि सामीप्यं भजत भवन्तं सम्प्राप्य परिचरति सौभाग्यपर्ता महोच्चं तद्भाग्यं परिवत्सि नाम्ना त्वमपीयं तौमेवं सर्वस्वं परं पुरुषः शान्तिनिखिलः समस्ते ब्रह्माण्डे तौ च निर्बाधं गतिगतं समेषां वेदानां तवसि निखिलसार विभवः प्रतिशामहो नित्यं तव प्रतिगतं शान्तनिलये त्वमेवं प्रत्यक्षं धृतमय वपुः प्रेमधिगतं समस्तं ब्रह्माण्डं कलितललितं सौख्यजनकं तौदीयं तद्रौद्रमपरविरूपाक्षेण जनितं
तदा तद्रूपं च कठिनं भीतिसहितं पयः पारावारः करुणरसधारानुषितः क्षमाशीलो नाथः परिहर्षि दोषातन्मिदम् अहो वात्सल्यं ते हृदि च संभावं सुजनकं परं सौभाग्यं तदुभयविधिगरिमा गुण्मयः न चेतत्स्वयं ते मुदितमाश्रम पदे विदूरं किं सर्वं तौ प्रतिगति खेदजनकं न जानीमो मायां परं पदविचात्रिकीदर्शी किमर्थ्यं सारण्यं परिपति सन्ताप्यति च इममार्षिं गेयं प्रमपि च लोकानुचरितं विद्यते सत्कार्यं गुरुतरविरोधे अपि नितराम् यदा सिद्धे संघे कृतवती तव्यानु तन्नवम् तदा शीतं सन्त्रास अतिहितकरः साहस्मयः परं पूतं सत्यं परं शुचि वेदध्वनिनुतं चैतन्यं दिव्यं प्रकृति विकृतिं नातिश्रियते इमं सिद्धं संघं परम सुखदं चेतिरंशे इमं लोकं धन्यं सकल शुचि सौभाग्यजनकं परम काठिन्यं तद्गहन्तं शास्त्रार्थग्रहणं न किंचित् प्रायोज्यं विविध विद्या परिगतं रहस्यं विज्ञातु सकल विधि तत्वार्थ ग्रहणे सुधेयो तव चरणो निखिल सुखदं सेवन विधि मदीयं भावः कथमुपगमेत स्वार्थ शमनं यतो वेते सर्वे किमपि परिलब्धु मनुगतः त्वम् एकाकी सर्वं सकल परिवाद मनुन्तम् इदम् स्मारम् हृदि विदारं भवति तत् तव्यातीतः कामः पशुपति परिशाप गृहलः समस्तं सौन्द्रियं परिहृत जगच्च तवीश्रितं विशिष्टं चैतन्यं प्रकृति नितिरावे जनयति इदानीं ब्रह्माण्डं नमति निखिलं त्वां गुणमयं त्वमेवं प्रत्यक्षं विमलसरितः ज्ञानमनघः इयं वाग्देवी ते वत्सि सहिता पूर्णमनसा कथं वासः नित्यं प्रतिफलमुदारं सहतव्या न चेत् प्रीतं पुण्यं सकल विफलं जीवनधुरम् इदानीं शयं चिरविरजं जीवनमिदं वरं मृत्युर्यत्र परं सुखदं खेदरहितम् इदानीं सन्तप्तस्तौ च प्रियशिष्या प्रियजनः इदं ध्येयं नित्यं प्रतिवरस्तु शीघ्रं निखिलतवम् स्तोत्रवे च महिमन्वे श्रेष्ठ प्रामाण्य एव च सवत उत्पन्नरेहं नात्र संशयः न भक्तिर्न च वै स्तोत्रं न मन्त्रस्तोत्र एव च सारतन्त्रश्च मन्त्रश्च मूलं भक्तिश्च पूर्णतः न स्तोत्रमन्त्रं न हि गानं न ध्यानं न जपं विधि स्वतः य स्तोत्र तत्सिद्ध्यं चैतन्यं पूर्णवाग् भवेत् दीक्षादानं जपस्तीर्थं ज्ञानं यज्ञं च व्यर्थयः यः स्तोत्रकौस्तुभं श्रेष्ठम् अन्यत्र किं प्रयोजनं न रोगं शोकं दुःखं च राज्यकोपो न संकटः एकवारं पठेति स्तोत्रं पूर्णसिद्धिश्च वाग् भवेत् धर्मार्थकाममोक्षाणां यः स्तोत्रं वरदायकः प्राप्यते पुत्रपौत्रं च धनं लक्ष्मी श्रियं भवेत् अधर्म पाप विचार श्रद्धायुक्तं पठेत नरः मुक्त पापं च दोषं च पूर्णसिद्धिर्न संशयः गुरुपूजां करोतिर्वेकविंशतिकी पठत एकादशे दिने कुर्यात् पूर्णसिद्धिं लभेत नरः न तत्त्वमय जानाहं न साध्य ध्यानं योगनः पूर्णसिद्धि भवेत् लाभं पठेति स्तोत्र नरो तु यः दिवसो पूर्णसिद्धिर्वेकवारं पठन्ति यः सकलं कार्यसिद्धिश्च पूर्णसिद्धिश्च लभ्यते लक्ष्मी शतसहस्रेश्च प्राप्यते पठतं नरः रोगं शोकं च दारिद्र्यं नश्यन्ति धनसहस्रियं ब्रह्माण्डोत्पन्न श्लोकं च गर्भस्तोत्र संजेत सिद्धिर्वपूर्णं च अहेयं सिद्धि वाग् भवेत् इति श्री निखिलेश्वरानन्दस्तवन् सम्पूर्णम् हरिः ओम्।